हेलो गाइस, जय जगन्नाथ। वेलकम बैक टू माय न्यू वीडियो। गाइस आज हम होची दंड नाच। तो दंड नाच केमती कोन होची आज पूरा फुल वीडियो देखै। तो वीडियो पूरा लास्ट जाय देखंतु। प्रथमे तो दंडुआ माने आसी महाप्रभु श्री जगन्नाथ दर्शन कर बाहरी पड़ते गाँ बुलिया। जार दंड नाच लगाऊे घर पाख दंडा मैंने आसिक किसी विधि विधान था पूरण कर पुणी दंडा मैंने बाहरी पड़ते गाँ बुलिया। दंडुआ माने पूरा गाँ बुली सारिया परे एबे मंदिर पछपटे आसी विश्राम करछे। दंडुआ माने एठी किछ समय विश्राम कर सारिया परे धूलिदंड खेलिया पे जिवे। 2 ରୁ 3 घंटा विश्राम कर सारिया परे दंडुआ माने बाहरी पड़ते धूलिदंड खेलिया जिबा पई। दंडुआ माने धूलिदंड खेलिया पई पहुंच जाइतले जार दंड नाच लगाउछे तांग घर आगरे। एठी आसी दंडुआ माने किछि विधि विधान थिला ता वर्तमान करछे। आ किछि समय भितर दंड नाच मध्ये स्टार्ट होइछियो। तो म बेसी किछि कहिनी, आपण माने वीडियो देखंतु। गंडा पायला असला कला पाड़ हमने आगे और बाड़ से बकरे ताले ना मरिया लगी रे मरिया लगी मरी नहीं। हेलो मरिया
মনে খাই মনে খাই পয়সা দেবে মনে খাই বলে যে পদে না আনলে पानी धान पकड़े दादा ना हाँ ये अमीर खाएगा नहीं जा नहीं ना को लोगे पहले पहले खाने को छोड़ो हाँ हेला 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 एक ऐसे बड़े अरे
ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ଧୂଳିଦଣ୍ଡ ଶେଷ ହେଲା। ତ ଏଠାରେ କିଛି ବିଧିବିଧାନ ଥିଲା ତାହା ପୂରଣ କରି ଏବେ ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ବାହାରି ପଡ଼ିଥିଲେ ଗାଁର ବନ୍ଧ ଆଡ଼କୁ ପାଣି ଦଣ୍ଡ ଖେଳିବା ପାଇଁ। ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ବନ୍ଧ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଏଠି ମଧ୍ୟ ତାଙ୍କର କିଛି ବିଧିବିଧାନ ଥିଲା ତାହା ପୂରଣ କରି ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ଆରମ୍ଭ କରିଦେଇଥିଲେ ପାଣି ଦଣ୍ଡ। ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ପାଣି ଦଣ୍ଡ ଖେଳି ସାରିବା ପରେ ପ୍ରସାଦ ସ୍ୱରୂପରେ ଏଠି ଆସି ବସି ପଣା ପିଉଛେ। ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ପଣା ପିଇ ସାରିବା ପରେ ଆଉ ବାକି ଗାଁ ଲୋକମାନଙ୍କୁ ପଣା ଦିଆହବ। ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ପଣା ପିଇ ସାରିବା ପରେ ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ଏବେ ବିଶ୍ରାମ କରିବେ। ତାପରେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆଳତି ହବ। 2 hours later. 2 ରୁ 3 ଘଣ୍ଟା ଦଣ୍ଡୁଆ ମାନେ ବିଶ୍ରାମ କରିସାରିବା ପରେ ଏବେ ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ଆରମ୍ଭ ହବ। ଗାଁର ବହୁତ ସାରା ଲୋକ ଆସିଥିଲେ ଆଳତି ଦେଖିବା ପାଇଁ। ଆଳତି ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଥିଲା। ଆଳତି ଶେଷ ହେବା ପରେ ପ୍ରଥମେ ଦଣ୍ଡୁଆ ମାନଙ୍କୁ ଆଳତି ଦିଆଗଲା। ତାପରେ ଗ୍ରାମର ବାକି ଲୋକମାନେ ଆଳତି ନେଲେ। ଭିଡିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଏପରି ବ୍ଲଗ ଭିଡିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ନହେଲେ ମିନି ବ୍ଲଗ ଭିଡିଓ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ମୋ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।